कइसे रामकली, तोर जेठानी के लइका काबर नी होत हे? 10 साल तो हो गे। कोन जानी बहिनी, का म कमी हे, अब आदमी म कमी हे कि औरत म कमी हे, नइ जानव हा। देख, तोर ओकर ले लेट होय, 5 साल हो गे, फेर दू ठन बाबू लइका हो गे, नहीं? हाँ, कुछ गड़बड़ी होही, गड़बड़ी, हाँ। फेर पता करबे तो काकर म कमी हे कहिके, है ना? हाँ। ले ना पूछे, फिर दो तीन घा पूछे बहिनी त ना, अइसे मुंह फुला लेथे पूछबे त। हाँ, ले फेर कहत हस त पूछ ला, हाँ, फेर ना गुस्सा जाथे बहिनी, गुस्सा जाथे। फेर बहिनी, आजकल तो नाना प्रकार के रंग रंग के दवाई अउ गोली सूजी निकले हे, हाँ, त काबर नी करवाथे, ते नइ समझ आथे। वो काय कथे, आईवीएफ, आईवीएफ तो निकले हे। हाँ, आजकल आईवीएफ तो निकले हे बहिनी, हाँ। हाँ, वही आईवीएफ ला करवातिस नहीं। हाँ, आजकल तो सब प्रचार प्रसार म देखाथे। आजकल तो समाचार देखबे ना बहिनी, ओकरो बीच म आन तान विज्ञापन आथे, हाँ, खुद के लाज लाग जाथे बहिनी, हाँ। हाँ, समाचार के बीच म भी तो आन तान विज्ञापन आथे, हाँ। मोर लइका देखत हे, रिमोट छीन के ना बंद करे, हाँ, बंद करे बहिनी, त बने करे, बने करे। कुंवारी के भी तो नइ होथे, 10 साल हो गे, हाँ। हाँ, ठीक कहत हस, कुंवारी के भी नइ होथे ना। अरे, ओकर लाली लिपस्टिक बहिनी, ओकर मेकअप ना छूटबेच नइ करे, छूटबेच नइ करे, हाँ। मैं तो ओला नइ देखे बहिनी, बिना मेकअप के कभू नइ देखे। आईलाइनर, आईलाइनर बहिनी, ओकर छूटे नहीं ना, वो अइसे काय लगाथे, रूज ऊज आँखी वाँखी म, पूरा फुल मेकअप म रथे। आनी बानी के साड़ी, नवा नवा साड़ी पहिनथे बहिनी, नवा नवा साड़ी पहिनथे। हाँ, हाँ, एक से एक नवा साड़ी पहिनथे, एक से एक नवा साड़ी। तभे तो बहिनी लइका नइ लेथे, लइका लिही त सब चोरो बोरो हो जाही करके ना, अपन मेकअप ले समझौता नइ करत हे, बाद म बुढ़ाही ना तब पछताही। हाँ, सही कहत हस, हाँ। फेर बहिनी टाइम से लोग लइका ले लेना चाहिए, है ना? मेकअप का हे, जिंदगी भर चलत रही। अरे जानथस, वो चौराहा म पप्पू नइ बइठे हे, पप्पू, हाँ, पान ठेला वाला। आज जात ना ओला टाटा बाय बाय करथे ता। अरे काय करबे? हाँ, पप्पू टाटा बाय बाय करत रहिसे। ले बता, लाज नइ लागत हे, हैं? तेकरे बर तो बच्चा नइ लेथे, नइ तो बच्चा हो जाही ओकर, बच्चा हो जाही, कुछु कमी नइ हे। ओकर सास मोला ना बतात रहिसे, कुछु कमी नइ, बस ए मेकअप के चक्कर म ना, एहा लेत नइ करके ना, ओकर सास ना मोला पूरा बताइस अपन दुख ला, रोत रहिसे रे बहिनी, रोत रहिसे, हाँ, त। अच्छा, तोले बतात रहिस होही। ते फोन आ गे बहिनी, काकर? हाँ, हेलो। काकर फोन हे? मोर जेठानी के। हाँ, हेलो। हाँ, आत हँव, आत हँव, आत हँव, हाँ, हाँ, हाँ। रख, रख। अरे, 8 महीना म ना ओकर लइका हो गे, समझे? 8 महीना म हो गे, हाँ। अरे, मोर तो ना पेट म 9 महीना के रहिसे शिवांशी, होतेच नइ रहिसे, होतेच नइ रहिसे बहिनी। मोर सास ना अतका दुष्ट रहिसे, एकदम सीमेंट के सीढ़ी रहिसे बहिनी, भारी ऊंचा, ओही ला कहे, ऊपर जाओ, नीचे आओ, ऊपर जाओ, नीचे आओ। भगवान कसम, 10-12 घा, 10-12 घा मोर ले करवाइस बहिनी, त जाके ना शिवांशी नॉर्मल होइस। काबर ना, डॉक्टर कह दे रहिसे कि ऑपरेशन से होही करके, त वो लेवा के ले आइस, हाँ, ऑपरेशन थिएटर ले, त कहते नहीं, हमारी बहू का ऑपरेशन से नहीं करवान करके ना ले आइस, वही पूरा मोला अप डाउन, अप डाउन, वो 10, 12, 13 घा करवाइस बहिनी, त ये दे शिवांशी होइस, नॉर्मल हो गे फेर, हाँ, नॉर्मल हो। हाँ, पहिली जमाना के मन वइसने तो करय, सहवावय पीरा ला। फेर आजकल मन तो सहय नहीं, लइका मन, हाँ, तुरंत ऑपरेशन, तुरंत ऑपरेशन। हाँ बहिनी, चल ले भात वात बनाबो अब, है ना? नहीं, सब्जी बना डाले बहिनी, भात भर बनाना हे, जात हँव बनाहूँ महूँ। त सब्जी बना डाले? हाँ, मोर सब्जियो नइ बने हे बहिनी, अभी जात हँव बनाहूँ। हाँ, चल ले, चल।